नाज़रीन, हिन समाज में मज़दूरीअ खे हिकु अहम रुकावट सम्झो वेंदो आहे, पर के माण्हू पंहिंजी क़ाबिलियत ऐं महिनत सां उहो साबित करे ॾेखारींदा आहिनि त हिमत ऐं हौसले आॾो मज़दूरी का वॾी ॻाल्हि नाहे। अहिड़ो ई ॿिन्ही ॿाहुनि खां जाइ जम खां मज़दूर निगर अरमान लाशारी बि आहे। करूंडी जे फतेहपुर महले वासी 10 वरनि जो अरमान लाशारीअ खे अलाह साईं ॿिन्ही ॿाहुनि खां सवाइ हिन दुनिया में पैदा कयो। संदसि वालिद रजब लाशारी ग़रीब मिसकीन ऐं होटल ते बोरची तौर पोरियो करे थो। अरमान लाशारी घर जो सौदो सामान ऐं खाधे पीते जूं शयूं शहर मां वठी अचे थो। दुकानदार खे सामान जूं थैलियूं कपिड़े सां ॿधी ॾियनि था। शुक्र अल्लाह है वक्त पे हले थो, पर मां हिननि कपिड़नि मां ॿधी न। अच्छा। हा, मूंखे दुकानदार ॾींदा आहिनि हिन मां ॿधी। ॿार वञा थो, घुमां फिरां थो, साईं का तकलीफ़ नथी थिए। साईं वॾो थींदुमि पोइ थोरी ॾुखियाई थींदी। मुंहिंजो वालिद साहिबु मानी भाई बोरची आहे। बोरची आहे? हा। हुनजी रोज़ी थींदी आहे त सही न? हा, हुन शुक्र अल्लाह मौला गंज ॾींदो कमाईंदो आहे। ही गवर्नमेंट तरफां जेके घर मिलिया पिया, इन में घर तव्हां कोन मिलियो? न साईं, असां लिखाए पर मिलियो कोन साईं। अच्छा। हा, घणनि दोस्तनि जा अची विया आहिनि कमरा। अरमान लाशारी पंहिंजे मिसकिन वालिदेन सां गॾु झूपड़ी निमा घर में रहे थो, जिते ज़िंदगीअ जी का बि सहूलियत मुयसर नाहे। अरमान लाशारी खाधो पेरनि सां खाए थो, जॾहिं त नलको ऐं हथ, जॾहिं त मुंहुं धोइण लाइ वात ऐं कंध सां नलको हलाए पंहिंजो कमु करे थो। अरमान जे पेरनि में वक़्त जे हिसाब सां एतिरी वरक आहे जो पेरनि खे मुंहं सां मिलाइण जी सलाहियत पिणु रखे थो। न सिर्फ़ एतिरो, पर वारनि खे कंघो फणी ॾियण बि पेरनि सां ई ॾिए थो। अरमान सां शहर जा केतिरा ई दुकानदार मोहबत कनि था, खेसि सॾे चांहि पकोड़ा ऐं समोसा पिणु खाराइनि था। सॾु करे साईं मूंखे चवंदा वे वाह ठाहींदा आहिनि साईं, चांहि मूंखे फ्री में पीआरीनि ऐं पोइ मूंखे गाड़ी ते छॾे ईंदा आहिनि गाड़ी ते। अरमान जो शौक़ु आहे त पढ़ां, पर खेसि किताब ऐं स्कूल वञण लाइ गाॾी जी घुर्ज आहे। साईं दिलि चवंदी आहे साईं मौला मूंखे अलाह हथ ॾियां, मां बि पढ़ां कयां ऐं ईंदो आहियां शहर पंधु। मां चवंदो साईं का गाॾी वाड़ी मोड़ना आहे, पंधु ईंदो आहियां। मुंहिंजी बि दिलि चवंदी आहे ॿारनि वांगुरु साईं मां बि घुमां फिरां, स्कूल पढ़ां, दिलि चवंदी आहे। अरमान वटि हिकु बकरी बि हुई, जंहिंसां हू बेपनाह मोहबत कंदो हो। उहा बि कुझु साल अॻु मरी वई, जंहिं सबबु अक्सर खेसि यादि कंदो रहे थो। बकरी पहिरियों साईं यम ते हुई, पोइ उन मां पोइ आई जीअं हिकु पेट खई, माना उन फर्क़ु बीमारी थी उहा गुज़ारी। पोइ बकरी वीचारी हलंदे हलंदे आस्ते आख़िर ताईं वई। अरमान जी अमड़ खे हिकु ई अरमान आहे त वक़्त सां जॾहिं हू वॾो थींदो त हुनजो असरु छा थींदो ऐं हेॾी जबल जहिड़ी हयाती कीअं गारींदो। मिसकिन माण्हू असांखे घर बर बि कोन्हे का शइ, बसि अलाह जे आसरे में बचनि जे आसरे में ज़िंदगी गुज़रे। बसि भाऊ वीचारो ग़रीब मज़दूर आहे, वीचारो अचे वञे पंधु थो, बसि वेंदो ईंदो आहे शहर, वीचारो छॾींदा असां न आहियूं, पर पाण वीचारो ज़ोरी वेंदो आहे। हा दा पढ़ण जी शौक़ु अथसि, पर केॾी महिल वीचारो वञे त स्कूल केॾी महिल कोन थो वञे। अच्छा। हा, घर जा हालात ॾिसी पोइ वीचारो कोन थो वञे। बसि जेको हाल आहे पोइ बचनि सां निबरे त बसि मिड़ई। केॾी महिल खाईंदा, केॾी महिल कोन खाईंदा, जेको मज़ूरी लॻंदा त करे ठहियो। कहिड़ो मुतालबो कंदो गवर्नमेंट खां? भाऊ असां सां जेका मदद गवर्नमेंट खे पुॼे असां करे। घर असांखे कोन्हे पंहिंजो, न बिजली आहे, न घर आहे, न बैटरी, न का शइ। पेट जी कयूं या घर जी कयूं, आहे कुझु बि कोन असांखे, घर ई पंहिंजो कोन्हे को। चूंडियल नुमाइंदनि तोड़े सरंदीअ वारनि संदनि ख़ानदान जी का बि सार न आहे लधी, जॾहिं त बरसाति जे मौसम में हफ़्तो खनि घर खां ॿाहिरि निकिरण लाइ बि परेशान रहनि था। जाइ जम खां माउ जे पेटां ईअं जाओ असांखे। ॾिसो था पाण मज़दूरनि जो तकलीफ़ूं कई हूंदियूं आहिनि, कई ख़्वाहिशूं बि हूंदियूं आहिनि। हर इंसान खे त मूंखे हथ हुजनि, उज़बा हुजनि, खाइण पीअण जा हर शइ कंहिं शइ जी मोहताजी न हुजे। हे त वीचारो ॿिन्ही हथनि खां मज़दूर आहे, ॿिन्ही तरफ़नि खां का शइ बि कान अथसि बिल्कुलु। बसि मज़दूरी आहे, मज़दूर माण्हू कॾहिं आहे कॾहिं न आहे, कॾहिं उन कॾहिं बुख, ईअं गुज़र सफ़र हले पियो थो। का बि न चूंडियल नुमाइंदा, न को अहिड़ा ई को माना वॾो को अहिड़ी बि साईं खे चवां का हिमायत कई हुजनि, का बि न। हाणे ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त इंसानीअ कंदियूं तंज़ीमूं, सिंध सरकार तोड़े चूंडियल नुमाइंदा, मज़दूर नीगर अरमान लाशारी जी माली सहायता सां गॾु मज़दूरी खां बचण लाइ हंगामी इंतज़ाम करे खेसि रहण लाइ घर जो इंतज़ाम करे ॾियनि, त जीअं संदसि ख़ानदान जी ज़िंदगी सुकून सां गुज़री सघे। साथी रिपोर्टर अब्दुर्रहमान चांद सां गॾु आफ़ताब कीरियो, टाइम न्यूज़, बिरिया सिटी।